बेले निजे तो कांदुच मत कहीं कदौच मो लुह देखा तुमको जब एत भल लगुच मो आखि दीटा फुटे मत अंध कर दौन गोटे कथा कहबी अनंत तू ना मत अंधनी कर दे अंधनी गले घर लोक माने मत धक्का मारी एठू बाहर कर देबे ओ तोरे साथे रहिबे अरे बिन्नी तोरे हाथ धरी मो बाटो चलीबे अरे बिन्नी किछि नहले तू तो मते कहबुनी ना आसीची एका जीवी मु एका जन्म जातका जीवन